बोलो श्याम प्यारे की जय, हारे के सहारे की जय। मेरे सिर पे सदा तेरा हाथ रहे, खाटू वाले तू हमेशा मेरे साथ रहे। मेरे सिर पे सदा तेरा हाथ रहे, खाटू वाले तू हमेशा मेरे साथ रहे, खाटू वाले तू हमेशा मेरे साथ रहे। ये दुनिया हो या वो दुनिया हो, दुनिया हो या ये ड्रामे बंद हो जागे, नहीं हो जागे? तन्ने तो सोणा कोनी, दूसरे इंसान ने तो आराम कर लेण दे। के चाहवे है तू? यो घर छोड़ कर चले जां के हम? तेरे ते ही बात कर रही हूँ, बुत। पूजा ही तो करूँ हूँ दीदी, सवेर का टाइम पूजा का ही होवे है। तो पूजा मुंह बंद करके भी हो सके है? यो और बड़ा थोबड़ा पहर रखा है तन्ने। तेरे ते ही बात करण लाग रही हूँ, बोल लेगी या नहीं बोल लेगी किमे? ये बुत की तरह बैठी रहेगी या बोल लेगी किमे? दीदी, पूजा करण आला कोई तो होणा चाहिए इस घर में, आप तो सारा दिन सोए रहो हो। ओहो, तू बड़ा सिखावेगी मन्ने कि मन्ने के करणा चाहिए, के नहीं, हैं? इस घर की मालकिन तू ही बन के बैठ गई के? अक नू चाहवे है कि हम निकल के चले जाएं इस घर में ते? मन्ने नू तो नहीं कह्या मैं इस घर की मालकन हूँ। तो कहवे तो तू नू ही है। अक तू कोनी उठदी, मैं तो कोनी उठदी, ना मैं शुरू तै उठती आई, ना मैं आगे उठूं। तेरे में हिम्मत हो तो उठा ले मन्ने। दीदी, मन्ने कदे कही है आप तै उठण वास्ते? आपका ही तो घर है यो, जद आपका जी करे आप जद उठ सको हो। घर तो मेरा ही है, मन्ने बेरा है बहुत अच्छी तरीके तै। लेकिन तन्ने यो स्पीकर बाजार खोल राख्या है, है तेरी आवाज सुणन लायक? सोते हुए इंसान के कानां में तो खून निकल जा तेरी आवाज सुन के। ऐसा के कह दिया मन्ने आप तै? तन्ने तो किम्मे कोनी कह्या, कहंदी भी नी किम्मे, अर भीतर ही भीतर माणस ने खा भी जा है। मैं तेरे ते आज समझाण लाग रही हूँ आखिरी बार, दोबारा तन्ने आड़े शोर शराबा करे ना, तेरा मंदिर भी और श्याम बाबा भी बाहर मारूंगी बगा के। इस तरह नहीं बोले करदे दीदी श्याम बाबा। तेरी हिम्मत होगी मेरा हाथ लगाण की? कितनी बड़ी होगी तू, हैं? तू मेरा हाथ लगावेगी? अपना ना काबू में रह्या कर, ना तोड़ के गेर दूंगी हाथ पैर। है के समझ में? श्याम बाबा, मैं क्या करूं? इस घर में मेरी कोई ना सुनता। एक आप ही हो जिस पे मन्ने सहारा है। तू ही है बाबा, इस घर ने सही कर दे बाबा। इस घर में जितने भी सदस्य हैं, सबने सही कर दे बाबा। तू के समझे है मन्ने? तेरे ते कितनी बात कर ली मन्ने, हैं? तू मन्ने पागल मत ना समझे। आई गेड़े दे दे 5000, दे दे 10,000। तन्ने काम करणा हो तो मन्ने बता दे, ना धरती पर तो खो दूंगी मैं, ऐसी लुगाई हूँ। हाँ जी, ठीक है। कौन सी तारीख ने आणा है, बोल। ठीक है, हम 22 तारीख ने भी आ जाएंगे, इसी बात ना है, पर पीसे मैं, मेरा काम हो लेगा जब देऊंगी मैं, समझ गया? अर ना तेरे कैसे, मेरे भतेरे गोज में पड़े हैं और तेरे भाई भतेरे। हाँ, एक पीसा नहीं देने की मैं, तो इतने मेरा काम नहीं होता जी। के रोला पा रखा है माँ? थारे तो जी कहने में भी टोटा है। ए, सोडन है, उषा का फोन आ रहा था, 1.5 का। फिर? आई गेड़े नु कह दे, पीसे दे दे, पीसे दे दे। तो दे दे फिर। कितने दे दूं इतने पीसे? तेरा बाप होंदा फिर भी। थम ना मेरी जान लेकर मानोगे। मन्ने तो लग रहे थारे लक्षण, ना तो तेरी बहू जीण दे, ना तू जीण दे। तड़की छात पे खड़ी होकर तू टाडण लागी, नीचे आवाज शुरू हो जाए है। तू न्यू कह ना बेटी, तेरे लक्षण अच्छे न लागदे। मैं तेरी ये मारी कर रही हूँ, जितने म्हारे लाग रहे हैं ना, उससे 10 गुणा मन्ने फालतू नहीं लिए ना, वो भी क्या याद रखेंगे। तो माँ, तने पैसे कढ़वाने कढ़वा लिए, मैं कौन सा नाटण लाग रही हूँ, मैं तो तेरी गेला खड़ी हूँ, लेकिन मन्ने आड़ा तो जीण दो। तू बता बेटी, न्यू कह है जीण नहीं देते, तने किस चीज की कमी है? किस चीज की कमी है? हाँ। तने बेरा है, 2 दिन तक मेरी तबीयत इतनी खराब हो रही है, लेकिन इनने मेरा जीना हराम कर दिया है। रोज उसने पाठ न करण बैठ जा है, के मतलब बना है? पाठ न करण बैठ जा है या तो जिद की मारी करे है, जाण्या? और तू इसने धमकाया करे, और मैं आगी ना, तो मन्ने चाहिए कोडवा पाठ करे है। तड़की सोती उठती तू घर तै बाहर निकल ले है, तेरे पै वा देखी कोन जांदी। तन्ने नू बेरा है कि तेरी छोरी आ रही है, उसने आराम करना है, तो इस बात का ध्यान तो माँ तन्ने भी रखना चाहिए ना। लेकिन ना, सिर पर तो वा चढ़ा रखी है तन्ने, मैं बुरी लागू हूँ इस घर में। ए बेटी, थोड़े हे दिन की तो बात है, फेर तेरी मौज मौज सै। ए बेटी, तू ज्यादा सोच में ना पड़्या कर, इनका ऐसा इलाज बांध दूंगी, ये याद रखेंगे, सांप भी मर जागा अर लाठी भी ना टूटै। रहण दे माँ, तेरे बस का कुछ कोनी। जे तन्नै करणा होंदा ना, तो इब लग की ना सारी जमीन तेरे नाम हो जांदी, लेकिन ना। ए बेटी, राम राम तो करणा चाहिए, न्यू कोन्या एक कदम अपणे पाछै पड़ जा किसे के। ठीक सै माँ, तन्नै जिस तरह ठीक लागै ना, तू उस तरह कर ले। अर मेरे लिए किमे खाण का बणा दे, भूख लाग रही है मन्नै बहुत तेज। हाँ बेटी, के बणाऊं तेरी खातर? आलू के परांठे बणवा दे उस पै। अर तू क्यों बणावेगी? तू तो मेरे धोरै बैठ, आके उसनै बोल, वा बणावेगी रोटी। आ लेण दे उसनै, वा घेर में जा री है। ठीक सै। बता, न्यूंगे तो या छोरी, न्यूंगे तो या बहू। के के करूं, मेरी जान मरण में आएगी। हाँ जी, हाँ जी, हाँ रिश्तेदार जी, मैं डैडी तै बात करके एक बार और फिर मैं आप तै बताऊंगा। ठीक, ठीक है जी। बाबू। हाँ बेटा। और ठीक हो? हाँ, ठीक हूँ। क्या कर रहे? बैठे बस, करना क्या था? अच्छा बाबू, मैं न्यू कहूँ था, उसका बटेऊ का फोन आ रहा है बार बार, अर बेचारा हाथ पैर जोड़ रहा है, बोला, "भाई, जो मेरे पर गलती होगी, मैं अपनी माफ़ी मांगू हूँ और अपनी बेबे ने भेज दो पूरा।" भाई, वो तो माफी भी मांगे, कहवै वो तो, पर वो थारी ताई तो नहीं मान रही। फिर ताई तो मनानी पड़ेगी बाबू। वो तो आड़ी खड़ी। अब कह दे करां बाबू, अपने सनातन धर्म में एक रिवाज है भई लड़की का जब ब्याह हो जाए ना, तो सब कुछ वही होवै है। मानो आप? बेटे, वो तो बात ठीक है, लड़की जब पराए घर की हो जाए तो उसका तो घर हो जाए तो वही, लेकिन जो कुदरत ने मंजूर है भाई, ऐसे ही चले। और भैया, तेरी ताई नहीं मान रही। बाबू, ताई की तो चल ठीक है, पर ये अपनी बेबे में मेरे कुछ गड़बड़ी ही लगा। इसके भी नखरे कुछ ज़्यादा ही हैं। अन बाबू, वही बात है, देखो, कुछ समय ऐसा आवा बंदे पे, उसमें ना बंदे ने संभालना चाहिए, है नी? अच्छा टाइम भी आवा, माड़ा टाइम भी आवा। बिल्कुल आवा। अब इसकी समझ में नहीं आंदी, पता नहीं उसकी। अब जिस हिसाब तै बटेऊ मेरे गेल बात कर रहा, मैंने तो लगा भाई वो 100% सही है, हाथ पैर तक जोड़ रहा बाबू, बताओ। बेटे, वो तो बात ठीक है, यो रिश्ता भी मन्ने करवाया था, उस जाकत ने मैं अच्छी तरह जानू और पूरी तसल्ली करके आगे की, पीछे की, माँ बापों की, उनके नानों तक की, पिछली तक सारी रिश्तेदारियों का पता पता करके जिब मैंने ये रिश्ता करवाया था। बालक एक नंबर का बिल्कुल सही है। बाबू, बात तो आपकी सही है। जब आपने इतनी जांच पड़ताल करके वो काम करा है ना, तो बाबू, यो तन्ने कहना पड़ेगा। अर ताई ने समझा या बेबे ने समझा, बाबू, पूरे गांव में थू थू हो रही म्हारी। गली में ना जाऊँ, काम पर जाऊँ ना, सब बंदे टोकां मन्ने, भई तेरी बहन या नू, अब बता के किसका क्या कहूँ मैं। तो बाबू, इब तन्ने ही कुछ करना पड़ेगा, ताई ने समझा या बहन ने समझा। चल बेटे, देखूंगा मैं कोशिश करके फिर समझाऊंगा इसने। तो बाबू, कोशिश नहीं, इस काम ने कर दे यार, जल्दी कर दे। अनी बदनामी होगी बाबू बहुत ज़्यादा गांव के अंदर। भाई, बदनामी तो देखो भैया, आज तो मेरे पे भी आन लग रही, भी तो बाहर चले जावा, बाहर काम पर जावा, तने तो रस्ते में 100 यार दोस्त मिला, तेरे तो वे टोका, लेकिन कल ना मेरे बार अग्गा बैठ गया, मेरे ते भी टोकन लगे लोग, तो फिर क्या होगा? पता है कि बाबू, जो ताऊ होंदा ना, फिर कोई दिक्कत नहीं थी। इब तो बाबू तू ही है जो भी है, और यो डिसीजन तन्ने लेना पड़ेगा। अरे वो तो होंदा तो फिर तो परवाह नहीं थी किसी चीज की। चल ठीक है बाबू, मेरे को फोन आया था, उसमें जीरी में पानी देना, और मैं उस भाई ले हो आऊँ, और तो बाबू उस काम ने कर देख जल्दी से, है नी? चल करूँगा मैं, हाँ। करूँगा मैं बात फिर भी उसका। ठीक है बाबू। ठीक है भाई। समस्या हो गई भैया, मानना नहीं और बाहर लग गई बेइज्जती होण, कैसे चलेगा? अंकित, सोनिया। क्या हो गया जी? हैं? मेरी छात। अंकित, अंकित, चलो खड़े हो। ये श्याम बाबा। हे श्याम बाबा, क्या हो गया? क्या हो गया जी आपके? सोनिया, छाती में दर्द हो गया। छाती में दर्द हो गया? हाँ। फिर कितनी बार तो कही आप तो दवाई दुई ले करो टाइम ते। के करूँ सोनिया, घर भी तो देखना, अगर मैं नहीं कमाऊंगा तो ये घर किस तरह चलेगा? और बाबू की दवाई भी तो ले आनी होया करे। कोई बात नहीं, अंकित है ना, मैं अंकित कर लेगा अपने आप। आप आराम करो, श्याम बाबा पर भरोसा रखो, सब ठीक हो जाएगा। अंकित भी नहीं आया, पता नहीं कड़ै रह गया। मैं अंकित को फोन करूँ। रहने दे सोनिया, अंकित का फोन नहीं मिल रहा, उसका मेरे ख्याल तै फोन स्विच ऑफ हो रहा। चला। मैंने करने की कोशिश करी थी फोन। श्याम बाबा सब ठीक करेगा, मैं ले आऊँ डॉक्टर ने बुला कर, रुक जा। ना, रहने दे सोनिया, मैं न्यू ठीक हो जाऊंगा। तू या कमरे में देख ले, मेरी कोई दवाई बच रही होगी, मैं वही ले लूंगा। चलो अच्छा, आप आराम करो, मैं ले आऊँ दवाई देख के। श्याम बाबा, क्या हो गया? हे भगवान, रक्षा करो भगवान। हे भगवान। माए, ए माँ। ए, क्या हो गया? होवे के था? हैं? नू बता दो, थम के करवा के मानोगे मेरे पे? क्या बात होगी बेटी? के बात होती? इनका के मतलब बना है मेरे मैटर में बात करण की? इन अंकित ने सारी जगह नू गा रखा है कि प्रीतम ने छोड़ के आ रही है या। के बात हुई थी, न्यू तो मन्ने बता दे एक बार। के बात होती? इसका प्रीतम का के मतलब बना है नू कहण का? अक या प्रीतम ने छोड़ के आ रही है, अपने काम तै काम क्यों नहीं राखदे ये? बेटी देख, मन्ने मिले दो दिन हो गए, आज आ लेण दे उसने, मैं इस बात का तोड़ करूंगी। भाई, तन्ने के मतलब है हमारे घर में मैटर का करण का कोई बात है? तेरे पे नहीं होंदा किमे भी, अगर तू सही बोले ना इनके लिए, बढ़िया दाऊ है ना, कुंडी पर रखे है, मजाल है किमे बोल जा। ए, कल मैं तेरे चाचा गेले भी लड़ी थी। ए, वो चाचा भी नू कहे मन्ने, अक बेटी अपना घर बसा ले, नू कर ले, नू कर। के मतलब बना है इसका? अपने घर पे क्यों नहीं ध्यान देंदा यू? ऐ ना अंकित ने सारे गांव में मेरी बेइज्जती करवा दी। कोई बात ना, जब तेरा चाचा भी घरां होगा और अंकित भी घरां होगा, जब सारे इकट्ठी बात कर लूंगी मैं। जाने, तू दुख ना माने। के दुख ना मानू माँ, मैं तो फांसी खा लूंगी किसे दिन। ना। मन्ने ज्यादा दुखी करोगे तो। और ना तो बता दो मन्ने, ना मैं थारे पे ओटी जा रही, ना तो छोड़ दो मन्ने, चली जाऊंगी किते और। ना बेटी, इसा काम ना करिए और ना इसा कदम ठाइए, जाना। और के करूं? कोई ना, मैं दुखी ना होती। इब चार पांच सहेलियां बैठी थी हम, और आके दो तीन लुगाई नू बोली, अक तने क्यों छोड़ दिया प्रीतम? के कमी थी ये छोरे में? के बताऊं ते मैं? कह देंदी रोज मारा पीटा था आगी में। कोई कोन देखदा या बात। बता। सब छोरियां में कमी काढे है, इस बात का तन्ने दाऊ बेरा है माँ। कोई बात ना, आज अंकित ने आ लेण दे, मैं इस बात का बात खोलूंगी आज कती। भाई, तन्ने के मतलब है किसे तै कहण की? या तो समझा दिए, हैं? नी मैं कोन समझने की फेर कि वो मेरा भाई लागे है या के लागे है। मुंह पे ऐसा थोड़ मारूंगी ना, दांत तो जबाड़ा बाहर निकल के आवेगा उसका। तू के थोड़ मारेगी बेटी? आज तो मैं थोड़ धरूंगी, मेरा इतना छो उठ रहा, जो अंत गिट्टी में गुट्ठा दे दूं उनकी। मेरा माँ, इसे की तो मौत भी कोनी आंदी, ना तो पूरा का पूरा परिवार उजड़ जा है। ए बेटी, भगवान देखा है, चल आ लेण दे आज, आज उन्हें समारूंगी मैं। बाबा, तू हारे का सहारा है बाबा। मेरी पूजा में ऐसी के कमी रहगी, तू न्यू बता, जो सारे परिवार वाले मेरे दुश्मन हो रहे हैं, मेरा आदमी भी मेरा बीमार पड़ा, मेरी पूजा में ऐसी कहाँ दिक्कत आई है? दिन रात मैं तेरा नाम जपूं बाबा, मैं तो सबका भला सोचूं, चाहे कोई घर वाला हो चाहे बाहर वाला हो, आज तक किसी का बुरा कोनी चाह्या मैंने, लेकिन मेरी गेल्या बुरा क्यों हुआ बाबा? क्यों है, न्यू बता। लोग कहवैं तू हारे का सहारा है, मन्ने तेरे पे विश्वास है बाबा पूरा, मन्ने टूटण ना देवे। बचपन ते लेके आज तक मैं कदी कोनी टूटी थी, लेकिन आज मैं टूट गई हूँ बाबा। एक तेरे ऊपर ही भरोसा है बाबा, तू ही है जो कुछ है। मेरे परिवार ने संभाल के रख बाबा, बस यही विनती है तेरे ते मेरे बाबा। जय श्री श्याम, जय श्री श्याम। गर्मी बहुत हो रही भाई। आग पड़न लग रही कती। और ये डांगर भी भूखे खड़े भाई, तसाए हैं। पता नहीं इतने मरा घर में पानी भी नहीं पिया सकते डांगरों का, इधर है बाल्टी भरी पानी। इतनी हिम्मत नहीं पड़ती भी डांगरों के आगे धरदा। खान खान के हो रहे सारे बस। आओ। हाँ, सुना। तू के बन रहा है, न्यू बता दे मन्ने एक बात तो। के बन गया? हैं? इब तेरा भाई नहीं रहा था, तू सिर पर बैठ गया म्हारे। हैं? तो एक बात बता, भाई नहीं रहा तो फिर जिम्मेवारी तो दूसरे भाई की भी बनती होगी। फिर जिम्मेवारी का भी कोई हिसाब होंदा हो, छोरी के पाछे क्यां तै पड़ रहे हो? हैं? वो अंकित ने भी बेरा नी के के कहा प्रीतम तै अर तन्ने भी। प्रीतम तै के कहा? बेशरम हो रहे हैं ये। चाचा, के करके मानोगे तम? बेटे, मेरी बात सुन ले, तू दूसरे घर की है, वही क्यों हूँ मैं दूसरे घर की? यो सारा का सारा तेरे नाम करवा दूं, फिर राजी हो जाएगा तू? अरे मेरी सुन बात। क्यों करवा देगी? यू तो दोनों भाइयों का, म्हारा कल भी था, आज भी है। क्यों है थारा? कल भी रहेगा। क्यों है थारा? क्यों? के करते आ रहे हो तुम? जमीन में मेरे बाप ने करे है, मकान मेरा बाप खड़ा कर गया, थमने के 1 रुपया लगाया है उरे? तो करदे तो हम भी होंगे। के कर दिया थमने? मेरा भाई बड़ा था तो करण धरण आले तो घर में हम भी थे। अच्छा। सारा काम धाम तो हम करदे खेत में, तो लेकिन पैसा धेला तो उसने वो करना था ना, बताना तो था ही उसने, भाई आड़ती के तै ल्याणा है, कितना ल्याणा है, कहाँ जगाणा है, वो तो उसकी जिम्मेवारी थी। तो यो ही तो इसका मतलब ये थोड़ी है वो मालक ही बन जाएगा अकेला। तन्ने यो ही काम करा है, इसने तू काम बताण लाग रहा है के? चाचा, तू अपणे औलादों तै क्यों नहीं मतलब राखदा? अपणे बालकों ने थाम, मेरे तै के मतलब है तन्ने? क्यों, मेरे बालक थारे तै के कहें? के कहे है? सारे गांव में बेइज्जती करवा दी कि रजनी घर छोड़े बैठी है। थारे भरोसे बैठी हूँ के? मेरे बाप ने इतना छोड़ राख्या है जो मैं आड़े सारी जिंदगी काट सकूं? बेटे, मेरी बात सुन। हमने तेरी बात सुन रखी है, ढंग से बात करें। लोग बेइज्जती करें, कल ना मेरे बारे भी आण वाले हो रहे, मेरे लवा भी आण वाले हो रहे। तेरे लवा आवेंगे ना, हम देख लेंगे कौन आवेगा तेरे लवा। कहाँ जा रही? क्यों नहीं ठिकाणा लगांदे? घर छोड़ के चले जाओ, किसे ने कहा है थमारा आड़े बैठो? ठिकाणा लगाण ने सबकी गेला कांड हो रही है, म्हारी के करकारी है उड़े, हैं? कमी तो सुसरा माँ पे, कसूर छोरी में काढ़े। अर घणा चौधरी बनण की कोई जरूरत नहीं है, मैं अपने आप फैसला कर लूंगी, जब मैं, समझ गया? जब यू रिश्ता होण का टाइम था ना, जब तो न्यू कह करती, जागती स्याणी होगी, नरसिंह कोई बालक देख ले। जब मन्ने बालक देख लिया तो आज तमने ये तूफान खड़ा कर रखा। ना तो उस बालक ने जीण देवां, ना तू अपने आप जीवै, ना हमने जीण देवां। म्हारा जीणा हराम हो रहा है, बाहर गली में ना लोग लिकड़न देंदे, जणा जणा पूछा तेरी भतीजी कैसे बैठी करो। फिर मन्ने रिश्ता करवाण की कही थी, घर उजाड़न की नहीं कही थी मन्ने। किस तै कहण लाग रही है माँ? बेशरम है ये, बेशरम। इनकी साजिश थी या, पीसे लेकर खा रखे उन पै तै, बतांदा क्यों नहीं सच्चाई? बेटे, बात ऐसी है, धी बेटनी बेचने का म्हारा भी रिवाज नहीं है, ना हम यू काम करा करते, इससे बड़ा कोई पाप नहीं है। बस रहण दे, जिस दिन सच्चाई सामने आवेगी ना, सारे गांव में मुंह काला करके ना तेरी रैली कढ़वाई। चल म्हारी धोरे तै। और म्हारे मैटर में बड़न की कोई जरूरत ना है, समझ गया? आज तेरे तै मन्ने बता दी बात। ठीक है, जा देख ले। हाँ। चल, काम कर ले। ठीक है तबीयत आपकी? हाँ, ठीक हूँ। दवाई ले ली थी ना? हाँ, ले ली थी। आप तै कोई बात करनी थी मैंने। बता, क्या करनी बात? कल चाची ने बाबू तै पता कितनी सुनाई है? क्या सुनाई? न्यू बोली, न्यू कह जो मेरा रिश्ता हो रहा है ना इस घर में, वो भी पीसे खाए हैं न्यू कह उसके भी। अर इसी इसी सुनावे, सुनी भी कोनी जांदी। मेरा तो इस घर में रहने का जी कोनी करदा जी। देखो, जिस घर में बड़ों की इज्जत ना हो। बस के कह दूँ सोनिया, ये सारा करया धरया ना चाची का ही है। ये चाची है ना, इन्हें रजनी सिर पर बिठा रखी, इसने ज्यादा छूट दे रखी है। बस ये मैं तो सारी बात आप तै बतांदी भी कोनी, एक दिन पूजा करूँ थी। मेरा बाप जिंदा हुंदा ना, तो ये दिन देखने नहीं पड़ा थे। मेरा बाप ही था जिस गेलो बना थी, इब इन गेलो के मत्थे मारूंगा। वो प्रीतम है इतना बढ़िया बंदा, पता नहीं क्यों जानबूझ के उरा पड़ी इस घर में। इस घर में के पड़ी, मेरे तो पूजा भी नहीं करण देंदी। एक दिन थप्पड़ मारा, मैंने आप तै बताई कोनी या बात। कोई नहीं सोनिया, श्याम बाबा म्हारा इस टाइम परीक्षा लेने लग रहा। मन्ने तो श्याम बाबा पे ही सहारा है, बस वही है हारे का सहारा। जय श्री श्याम। वही करेगा जो कुछ करेगा। वही लेगा बदला जरूर देख के। बाबा जरूर चमत्कार करेगा एक दिन। विश्वास तो जैसी ये कर रही है ना चाची, इन पर देखी उल्टी पड़ेगी या। जितनी ढंग की होंदी तो वही ना बस जांदी आ। सारे दिन मेरे पीछे लगी रहे है, सारे दिन। रसोई में खड़ी होंगी जद मेरे पीछे आ जाएगी, हैं? कपड़े सुखाण जाऊंगी जद कभी पीछे से तो मेरा हाथ ही मरोड़ दिया इसने, तो मैंने अपने भाई तै नहीं दिखाया। जब मैंने अपने भाई तै कह दिया, मन्ने फट देसी ले जाएंगे ठाके, फिर पूरे गांव में के इज्जत रह जाएगी थारी? इसने पूरे गांव में बेइज्जती करवा रखी है, बाल खुले करके न्यू फिरेगी सारी गाला मैंने। देख सोनिया, मन्ने बेरा है तू बहुत समझदार है, लेकिन थोड़े दिन रुक जा, अपने दिन भी सीधे आवेंगे। श्याम बाबा का भरोसा रख। देखो जी, मैंने तो आप तै बताना था, बता दिया। कल ना आप यूं ना कहो भी तन्ने मेरे तै कुछ बताया नहीं। एक बार आप समझा के देख लो कि मेरा प्यार तै मान ही जावे। अरे सोनिया, के समझाऊं मैं उसने? जो समझाण जाऊं, उल्टा खाण ना पड़ा। अगली न्यू कह सीधा न्यू, मेरा इस घर में हिस्सा। वो तो मेरी बोलती बंद कर दे, के समझाऊं उसने मैं? उन्हें खुद समझ होनी चाहिए भाई मैं के कर रही। क्या करे फिर, ये तो बाबा श्याम पे भरोसा रखना पड़ेगा। श्याम बाबा भरोसा, देखो बाबा क्या करेगा, जो करेंगे या भुगतेंगे। तू अपना ठंडी रहो, अपना चुप रहो। मैं तो ठीक है? इन गेलो कोई फालतू बात नहीं करनी, ठीक है? चल, रोटी ल्या दे मेरे वास्ते। ठीक है, मैं रोटी ले आऊँ, ठीक है? ठीक है, जय श्री श्याम। जय श्री। हे परमात्मा, कृपा कर। आज मैंने रात ना पानी तोड़ दिया था और आज उसके सवेरी पैड़े काट दे भाई। हाँ, ठीक है, ठीक है भाई, कर दे भाई। हाँ, तैयार है उसके सारे खेत। हाँ, ठीक है भाई। हाँ, लेबर का मैंने बोल दिया भाई, लेबर तो आ जाएगी और इसमें 14 जीरी लगेगी भाई आज। ठीक है भाई। और अंकित, ठीक है? मैं तो ठीक हूँ भाई। भाभी बताई थी, क्या बात हुई भाई? तबीयत तेरी ज़्यादा डाउन सी लगी मैंने। बस के करूँ भाई, आजकल छाती में ज्यादा दर्द रहने लग गया। फिर दिखा ना भाई डॉक्टर तै, नू थोड़ी यार काम चलेगा। कोई नहीं भाई, हो जाऊंगा नहीं ठीक, के जरूरत है डॉक्टर तै दिखाने की? चलो, वो तो बात तेरी ठीक है भाई, फिर भी डॉक्टर तै दिखा। कोई नहीं, तो न्यू सुना भाई, जीरी जूरी ला दी खेत में? हाँ, जीरी भाई 5 किल्ले तो कल लगवा दिए थे, दो तीन में आज पानी तोड़ दिया। ट्रैक्टर आले तै मेरी बात होगी, वो कल कुल्ला, यानी कि परसों पुरसों ना सब काम कंप्लीट हो जाएगा भाई। ठीक है, लाइट लूट आ रही टाइम पे भाई? हाँ, लाइट बस हूँ तो कट मार जा भाई, पर बाकी नू है, आ जाएगा चेपा, एक पड़ोसी है, उसमें तो ले रखा बम वगैरह का पानी, और वहीं तक रखेगा भाई। ठीक है भाई, और अपना ध्यान धुन रखा कर भाई, खेत में आजकल बोरवेल ज्यादा खुले ऊपर रवा ना, तने सुनी पीछे वो खबर, वो गिर गया छोरा उसमें। हाँ, बोर बेर भाई, तारा भी काट लिया, केबल केबल काट ली, बहुत ज्यादा तगड़ा नुकसान है भाई। अच्छा चल भाई, ये तो देखी जाएगी। हाँ यार, ये उसका रजनी वाला, बहन वाला के करना यार, वो बटेऊ मेरे पे डेली फोन करे यार, वो आदमी बहुत बढ़िया है भाई, इनके दिमाग में भर देने, कैसे समझाऊं यार? के कह दूं मैं यार अंकित, या चाची ने नाश कर रखा ज्यादा, या ज्यादा आंगली लावा या पता नहीं के फितूर बैठ रखा है, अभी पैसे लेवेंगे। यार वो छोरा एक नंबर बढ़िया, मैंने बेरा है इस बात का। मेरे पे वो डेली फोन करा, वो नु कहा, "भाई मेरे घर में कोई कमी हो, अरे भाई मेरे घर में ऐसा कोई कुछ कम दो।" फिर बता यार, इतना ही होगा और इससे ज्यादा क्या हो सके? मैं दादा अंकित इसी वजह से तो बीमार हो रहा। तो भाई देख, टेंशन तो है भाई, मैं भी खेत में जाऊँ, गाम में जाऊँ, सारे पूछा भाई तेरी बहन की, बता के कहता यार। यू ही तो रोला है भाई, मैं भी जाऊँ ना कंपनी में, इधर उधर भी सारे बोला भाई तेरी इतनी जवान बहन तने घर में बैठा रखी, के बात तेरी चलदी नहीं घर में। ये मैं के कह दूँ तै भी मेरे घर में कहानी के बन रही। इसका क्या सोल्यूशन हो सका भाई? कुछ ना कुछ तो करना पड़ेगा यार, वो तो यार सिस्टम बहुत बेकार हो जाएगा। भाई जो हमारा चाचा जिंदा होंदा ना तो यहाँ दिन नहीं देखना पड़ा था आज। अरे बड़े भाई, तो कितना बोला है, तेने नू ही नहीं पता वो मेरा चाचा लगा या ताऊ लगा है। ताऊ लगा म्हारा वो ताऊ। अरे भाई, मैं बोला कोनी, बचपन में मेरी दादी कहा करती थी, मेरा चाचा और मेरा पापा ये कट्ठे पैदा हुए थे, यहाँ 1-2 मिनट का फर्क है इनमें, इन्हें चाहे ताऊ कह ले या चाचा कह ले। बड़े भाई, कोई फर्क नहीं पड़ता। 1-2 मिनट का फर्क है, जो ताऊ है वो ताऊ है, और चाचा है चाचा है, है नी? चल भाई, तो ये बड़ी बात बड़ी। चल भाई, या बात तो छोड़ी, बता अभी इसमें क्या हो सका? यो उसने बटेऊ के फोन आवा है, वो बार बार कहा, इसमें क्या कर सके? देख यार, ये ताई तै कहा ताई नहीं मानना है, और बहन तै कहा वो खाना ना आवा है। या तो कंदो एक बार में बहन तै प्यार तै बात करके देख लो। मैं भी नहीं सोच रहा कि एक बार तू और मैं दोनों मिलकर ना रजनी ने एक बार समझावा। पर मानने की तो नहीं भाई, वो बाबू तै मेरी बात हुई थी, बाबू कह रहा था भाई मैंने समझाने की कोशिश करी, बाबू बस तिड़क के पड़ी मैं दोनों की दोनों, माँ भी और बेटी भी। बता अब के कहता यार, औरत जात है, कल्ला कुछ और कुछ उल्टा सीधा कह देंगी, फिर म्हारी जान निकले। सो अब तो बात नू घर की है, घर में रह जाएगी, बाहर किसी ने पता लगा भाई, लोग गाली देवा, मुंह पर नहीं कहते, पीछे सारे लोग बिचारा बात ना। इसी चीज का डर है अंकित, ये तो चिंता खाई जा रही मना। ये बाबू म्हारा सीधा बेचारा भोला आदमी है, उसका कोई जैसरो कह दे, वो तो अपना एक ना सुना एक ना काट दे, हैं? इब चाची और रजनी है तो सुनदी नहीं म्हारी। न्यू देख दी मेरा बड़ा भाई है, अभी कुछ कहने लग रहा, उसके बड़े वास्ते तो कहने लग रहा मैं। ये वो बटेऊ उल्टा मेरे तनु को हारने को मेरा हिस्सा घर में, मैं तो उरी रहूंगा। अरे ले ले बाबा, तू हिस्सा ले ले, पर तेरा हिस्सा यहाँ थोड़ी है, तेरा हिस्सा तो वहाँ सी है। तेरी माँ रहा है यहाँ, अपना माँ रह रही है, खा रही, पी रही, मौज कर रही। बताओ, नोर के चाहिए? न्यू थोड़ी ना जिंदगी कटे करे भाई। चल, इस टाइम वो खेत में जा रही होगी, सेल्फी सुल्फी ले रही होगी। चलो उठ, खेत में जाकर उससे बात करेंगे। चल भाई, बात तो करनी पड़ेगी ना, तो यार काम खराब हो जाएगा, लोग मारते ही कम है यार। हैं? मैंने उससे इतना कह रखा, खेत में ना जाकर तो अपना घर में रह लिया कर, भाभी के लो हाथ काम में हाथ बटा लिया कर, वो भी नहीं करती। उसके समझ में नहीं आंदी यार कि ये तो समझा रास्ता है। देख भाई, यहाँ तो अपना ये 5 किल्ले तो लग गए, 2 किल्ले मैंने पानी तोड़ रखा और कल है, मतलब जीरी लगभग अपनी लग जाएगी सारी। जीरी तो भाई सोहनी लग रही है भाई। एक नंबर, बस कहीं कहीं ना सीधी सी है भाई, बीच बीच में सेट करनी पड़ेगी। भाई, मेहनत तेरी दिख रही, मेहनत बहुत बढ़िया है भाई तेरी। अच्छा। या खड़ी रजनी तो। बेबे, आड़ा के कर रही है? के करती? तेरा शर्म नहीं आंदी? तू अच्छी लगा उरा खेत में फोटो लेंदी हुई। क्यों, इसमें बुराई का क्या काम है? वो बुराई का तो है बेबे, कल्ली आ रही तो बता, ना तेरी किलो माँ ना कुछ, करने क्या आई तू यहाँ, बताइए। तेरे को घर नहीं बैठा जांदा? शादी तो पहले की इन खेतां में ही फिरी हूँ भाजी मैं, ठीक है? कदे इसकी रोटी पकड़ा, कदे उसकी रोटी पकड़ा। ब्याह के बाद औरत गलत हो जाए के? शादी तै पहले और बात थी, जिब तू ठीक थी, छोटी सी थी, इब तो ब्याह शादीशुदा है तू। तो फिर? और थारा के मतलब बणै है मेरे तै किमे कहण का? हो कौन तम? तू बहन हमारी अर भाई लागै तेरे हम, आई समझ में? इसा कौन सा फर्ज निभा दिया तमने भाई आला? के नहीं निभा? सारे गांव में तो तने बेइज्जती करवा दी। अगर चुप बैठी हूँ ना अंकित, इसका मतलब नू कोनी कि मन्ने किमे बेरा कोनी। बेइज्जती तन्ने करवा रखी, मन्ने नहीं करवा रखी। वो बटेऊ इतना सही आदमी है, वो डेली फोन करे बेचारा, बता मेरे घर में क्या कमी है, कैसे है, तो मानना उसकी बात। ओ, उन्ने लोलो चोपो कर दी और तन्ने मान ली, है ना? रोज पीटै है मन्ने वो, जाके अपनी देही तुड़वा के देख। देख ले अंकित। मेरा। झूठ ना बोल, मन्ने पता है वो कितनी पीटै, कैसे क्या करै, कमी तेरे में है। जाके उन धोरे। मेरे में तो कमी तन्ने लागेगी, क्योंकि सारी की सारी जमीन हड़पना चाहो हो तम दोनों के दोनों। देख ले अंकित, इसके बोलने के ढंग, इसलिए नहीं मैं इससे बात करना चाहता। या हर बात के उल्टे जवाब देवै, न्यू भी नहीं सोचती मेरा आगे बड़ा भाई खड़ा। तेरे तै किसे ने नोंदा दिया था अक तू रह? बुलाया था के किसे ने तेरे ती? न्यूए तो तेरी माँ मर गई, मन्ने देख देख के जळै थी, और न्यूए थम मर जाओगे। के चाहो हो तम? मेरी माँ के अर मेरे पैर कोनी बसण दो, थारी कोनी चालण दूं थोड़ी सी भी। अर बेबे, ये जोड़ां दो हाथ, हमने जमीन नहीं चाहंदी। श्याम बाबा ने बहुत कृपा कर रखी। अर जो ताई है ना, तेरे तै सही सलाह देंदी तो अपना घर बसांदी। अर ताई ने तेरा नाश कर दिया। बेबे, तेरे तै मैं भी समझाऊं, उस बटेऊ लवा चली जा, वो आदमी बहुत बढ़िया है। अर तेरी जिंदगी वहीं कटेगी, यहाँ नहीं कटदी। अर तन्ने हिस्सा चाहिए, हिस्सा ले ले, हमने कोई दिक्कत नहीं है। अर बेबे, हमने नहीं चाहंदी कोई जमीन जमा। इंसान जैसा आया था, उसने वैसे ही चला जाना। ये तो सिर्फ एक मोह माया बंदे की, जो बंदे पे पता नहीं क्या करवा दा। मैं तो सिर्फ बेबे तेरे ते ये बात कहूंगा, अपना घर बसा ले। लेक्चर दे दिए के लेक्चर? थारी सुणन वास्ते खड़ी हूँ के मैं आड़े? थारे पे अपना घर तो बसाया कोनी जांदा, मेरे पे चौधरी पाको हो तम। रजनी, तेरे शर्म नहीं आंदी? भाई, मारै क्यों है? कितना पूछ काट है तने? भाई, ये तेरा यो कर सका, आई समझ में? और ज्यादा बकवास ना करे, अरे मेरा भी हाथ उठ जाएगा। मारिए, डरूं हूँ थारे ते मैं। रजनी, तू इतनी अच्छी बोलती, ठीक नहीं लगती बड़े भाइयों के आगे। तेरे भले खातिर कहंदा हूँगा कुछ मैं। हमने नहीं सुनना बड़ा, मेरा सगा है क्या तू? हैं? अरे सगे ते बढ़ के, पागल, तो समझ तो एक बार। मैं नहीं मानती तमने पैर की जुत्ती भी। और तो निकलो, ले जा। रजनी। भाई, कोई फायदा नहीं इसका कहना, तू चल भाई, मेरी छाती में अरे लोग तो मारता कमा भाई, इसने इसका क्या फर्क पड़ा सीधा? भाई, जो होगा इस गैल होएगा। फर्क क्या है? ठीक है, बदनाम तन्ने करी हूँ मैं, और बेबे, जो तो मेरी बहन ना होंदी ना, मैं तन्ने बस पता नहीं क्या कर जांदा। भाई, श्याम बाबा अपने आप देखेगा, जो करेगा अपने आप भुगतेगी। तो चल भाई। बेबे, तेरे ते मैं भी समझाऊं, समझ जा। ले जा इसने ठाके, खामखा मर मुरा जागा, फिर कंधे पे ले जाना पड़ेगा यूं। बेबे, तू सारी लिमिट क्रॉस करदी जा रही है। और जी यो गुस्सा एक बार, चल भाई, तो यहाँ तक बस, आ जा। ले भाई, इसके लक्षण बसने वाले हैं कि नहीं है? नहीं मानदी भाई। प्यार तै हमने समझा लिया, गुस्से में हमने समझा लिया, के कहवां यार। पर मरना तो मारा हो गया इसमें यार। चल तू ऐसा कर, तू ज्यादा टेंशन ले, तू पहले बीमार है, चल घर चल, तेरा दवाई दूंगा मैं। चल भाई। माए। हाय। दिमाग खराब कर दिया मेरा तो इन्होंने। क्या तै? क्या हुआ था? खामखा खेत में जाके थप्पड़ मारा है मेरे। किसने मारा है? किसने के मार दे, दोनों के दोनों इकट्ठे हो रहे थे वे। आ लेण दे हरामजादे ने घरां, इब देखिए जब मन्ने उनकी गैल के नहीं करया। माँ, तेरे बस का नहीं है किमे भी, तू जे चाहंदी ना, इब तक या सारी जमीन अपने नाम होंदी और ये इस घर तै बाहर पांदे, लेकिन ना, तन्ने तो नू सोचा है अक रिश्तेदारी निभा लूं मैं अपनी। बेटी, कोई काम हो ना, एकदम तो नहीं होया करता। या जमीन भी अपनी होगी, यो घर भी अपना होगा, रे इन्हें घर तै बाहर काढ दूंगी। बस माँ, इतनी सी थी मैं और आज इतनी बड़ी हो ली। आज तक तो मैंने देखा कोनी कि तन्ने किमे करा होगा, जो ये कह दे और तू मान ले है। आज देख ले इनकी इतनी हिम्मत पड़ गई कि इन्होंने मेरे ऊपर हाथ ठाया है। काल ने मन्ने मार के ना खेत में दाब देंगे, तन्ने बेरा भी कोनी लागे। कोई बात ना बेटी, इब देखिए तू माँ के हाथ के करेगी इनकी गैल्यां। बस माँ, तेरे भरोसे बहुत बैठ ली, बहुत कर लिया मैंने तेरे पर भरोसा। इब जो करना है ना, मैं खुद करूंगी। देख इन दोनों ने किस तरह ठिकाने लगाऊंगी। बेटी, जो कुछ तेरे जी में हो ना, वो कर। तेरी माँ तेरी गैल्यां खड़ी है, तेरा बाप तो सै नहीं इस दुनिया में। बस माँ, बहुत हो लिया। इब तो देखिए, इसा खेल खेलूंगी, इसा खेल खेलूंगी, इन दोनों में तो चाहे एक आधा मन्ने टपकाना पड़ जाओ, लेकिन सारी जमीन ना मन्ने अपने नाम कराई ना, तो मेरा भी नाम बदल दिए। ए, ठीक सै बेटी, ये काम करना पड़ेगा इनकी गैल्यां। ये तो नी सोचा ही छोरी की और रांद काट दे किते, और ये जमीन जायदाद अपने सर कर ले। बेरा कोनी ना माँ इन्हाने कि मैं हूँ कौन, धर्मवीर की छोरी हूँ, ठीक है? जिसा मेरा बाप था ना, उसतै चार गुणा बढ़ के हूँ मैं। ठीक है, इन्हां तो बेरा भी कोनी चालै कि मेरे दिमाग में चल के रही है। बस माँ, इब तू खड़ी खड़ी देखदी रहिए कि तेरी रजनी के खेल खेल लेगी। ठीक सै बेटी, चल।